श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात के एक ब्राह्मण लड़का री, एक सोनार लड़का री, तो इत्ती दोनों रे है प्रेम, हगा भाई रेवे नी, ज्यूं रेवे। तो वे दोनों कमावण ने खावण ने किकर जावे और किकर वो सोनारो लड़को विने ब्राह्मण लड़का रे साथ में धोखो करे, जिनी बात कहूँ, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूँ। तो वो एक शहर हो, तो वो पुराने टेम री बात है। हाँ। आपां ही हुणेड़ी बात केवां, कोई देखने आपां गया को जकी बात है वो तो हुणेड़ी री बात केवां। तो एक तो ब्राह्मण रो लड़को, हाँ, एक सोनारा रो। सोनार रो लड़को। तो बे बू इत्ती दोनां री दोस्ती देखी वे नी, हगा भाई रेवे नी। ज्यूं रेवे हेत प्रेम। अच्छा। हेत प्रेम राखे बू दोनों ही रेवे रिल मिल ने, खावे तो ही भेळा, अरे हुवे तो ही भेळा। हाँ, बेवे तो ही भेळा। बेवे तो ही भेळा। भेळा बू पढ़ने जावे एक क्लास में। हाँ। तो बू वे बड़ा हिया। तो सोनार लड़को ही पनीज गयो। वो ब्राह्मण लड़को ही पनीज। तो बे दोनों पनीज गा बू। वाह। तो दोनों पनीज ने आपरे घर झेलीजे। झेले है। तो ब्राह्मण लड़को बू आपरो धंधो करे। हाँ। सोनार लड़को आपरो धंधो करे। धंधो करे है। तो वो पुराने टेम री बात है, उन टेम इतो कठे होना चांदी हा। कोनी हा। तो इतो धंधो चालतो कोई नी। तो ब्राह्मण लड़का रे भगवान री कुदरत हुई, वो लड़को लड़की दो, दो जलमियाड़ा। अच्छा। सोनार लड़का रे तो वो भगवान री कुदरत जो कम थांटा भगवान देवे जन बेटा लेवे, कठू लेवे। हारे है कोई। बारे पांच लड़कियां है। सोनार लड़का रे पांच लड़कियां हुई बू। ओहो। 2-2 3-3 साल री होयूं। हाँ। तो वो बारो पेट गुजर नी रे कोई। जन वो होनार लड़को बोलियो रे ब्राह्मण लड़का, कियो काई के भाई दोस्त? हाँ। के काई काई केवां भाई, मैं काम धंधो रोजीना करूं। करूं हूँ। पण मारे छोरे रे पेट भर जा कोई नी। तो कियो रे भाई, मैं तो खुद एक गांव जाऊं तो हेर बगड़ी। हेर बगड़ी। दो गांव जाऊं तो ही हेर बगड़ो। हेर बगड़ी। हाँ। तो मारे तो खुद री दो तो धणी लुगाई मैं। मैं। दो मारा बिचिया। चार जणा। चार हाँ जो मां धापां कोई नी। तो के थू के जण तो कमाउन खाउन बारे हालां। हालां, हाँ। तो वो आगे दिसोर जावता, मालवे जावता। जावता। कमाउन वास्ते। हाँ। तो पगा पाला ईज बेवता। बेवता। पुराने टेम री बात है वो। अच्छा। हमें तो सोनी जी री धंधा घणा ही है, न हमें तो काई के जो ब्राह्मणा लड़का री धंधा घणा ही है। घणा ही है। किसान री घणी धंधा है जो की बात है। अच्छा। तो हमें तो बू जटे कमाई करे जटे पयो घणो ही है। घणो ही। तो पुराने टेम लई बारे जाता। जाता। तो बू बारे जावे दोनों ही जाता जाता किसान रे लड़को एन वो ब्राह्मण लड़को बे जावे बे किसान ही जेम हगला भाई। हाँ। ब्राह्मण लड़को तो किसान रो लड़को। हाँ। एन वो सोनी जी रो लड़को तो किसान रो लड़को ही जो। किसान रो जो। तो बू बे काई करे दोनों जावे रिल मिलियाड़ा ना आपरा बेता बेता बातां करे। कियो भाई कटी हकरो धंधो है जटे आपा थू के तो एक ठोड़ लाग जावां। हाँ। तो वो सोनी जी लड़को बोलियो भाई एक ठोड़ नी है तो दो ठोड़ लाग। लाग। पण कटी कटी धंधो तो लागणो पड़ी। लागणो पड़ी। हाँ। तो वो बे बेता बेता काई करियो के सोनी जी रे लड़का रे जो एक सेठा री दुकान आय। हाथे आएगी। हाथे आएगी। अच्छा। तो कियो ब्राह्मण लड़का, मैं तो अटे रेऊं। ब्राह्मण लड़को बू पढ़ियो लिखियो जाणकार देखियो वे ज्योतिष। हाँ। एन बू टीपणा पढ़े वो तो होशियार ही जो। जोशी हो। जोशी जी। हाँ। ब्राह्मण लड़को होशियार बू जण काई कियो भाई मैं तो राजा री नौकरी करूं। है के मैं राजा री नौकरी करूं। हाँ। तो वो बू होनारो लड़को बोलियो के तू राजा री नौकरी कर, एड़ो कड़ो धंधो। हाँ, जेली। जेली। हाँ। तो के मने हर बात रो नॉलेज है। है के मैं सब चीज पहचानू। हाँ। मने हीरा कहियो तो बे पहचान लूं, मने घोड़ा कियो वे तो बाणी खरीद बताई दूं। बताई दूं। असली घोड़ा बताई दूं। हाँ। तो कियो भाई थारे जचे ज्यूं। पण हाँ, आपा ये गांव में नित रोज मिले ही आनो करे ही, थू बारे आई तो ही मिल जाऊं, मैं बारे आऊं तो ही मिल जाऊं। हाँ, आगे थोड़ी एक नाव नाव छेटी, हाँ, आगे हाँ को नहीं। तो कियो बाकी है कोनी। तो वो तो करे उठे सेठा रे घरे धंधो। धंधो। एने वो नौकरी करे राजा रे घरे। घरे। तो वो इत्तो पारकू उठे काई करे राजा साहब रे घरे एक बोपारी, हाँ। बिणजारो। हाँ। वो बाळद लियोड़ो ने बेतो जावे। जावे है। बोने मन में ई कियो रे, आपा नी वेते पांच हीरा ले जावां। है के पांच हीरा ले जावां। राजा साहब ने भाई परख है के नी है? भाई परख है ही, जणा तो आपां ने पूरा, नी परख है ही, जणा तो पूरा पइया दे। एन परख नी है तो आपां ने परख कर ले तो पाछा दे दे। वो यूं कर मन में न बोपारी बुड़ जातो। उठे गियो बू न राजा साहब देख्या हीरा न कियो भाई हीरा मैं लेऊं। मोल बता भाई। हाँ। के राजा साहब आप कांई छाना है? ओहो, तो आप छाना कोनी जणे 1.25 लाख रा हीरा। जिते लड़को बू वो धंधो अठी अठी करे वो ब्राह्मण लड़को। वो खातो खातो आयो, वो कांई कियो राजा साहब ने? हाँ। के राजा साहब कोई थारे अठे मेल में आ जा नी कोई हर चीज। हाँ सा। तो मने बताया बिन लेजो। मती, ठगीजो मती। ठगीजो मती। हाँ सा। तो वो लड़को आयो न धके राजा तो खरीद लिया। खरीद लिया। कियो भाई कांई पूछ, आपां मोटा राजवी। ओहो। आपां राजा। हाँ। एन वो ब्राह्मण लड़को न वो कांई बताए आपां ने। कांई बताए। खरीदिया न वो बोपारी उठे ईज। बैठो। बीने कांई ठा के भाई अठे पारको आयोड़ो। हाँ। देखिया बू न दो हीरा तो सही। सही। तीन हीरा खोटा। खोटा। एन कियो राजा साहब, आप पारकू हो तो आपां ने ध्यान पड़ियो आपने। ओहो। के भाई, मने तो मारे ध्यान पड़ियो हीरा ईज है और बळ कांई है? और कांई है? के नी, नी, झूठी बात है। ओहो। के झूठी बात कीकर, हाव हाची है। हाँ। मैं कोई टाबर थोड़ी हूँ, राजा कियो। हाँ। राजा साहब ने कियो, थे टाबर तो कोनी, पण मैं हाव हाची अन हाच बोलाई दूं तो। बोलाई दूं, देखे तो। तो कियो बोला भाई। हाँ। तो वो ब्राह्मण लड़को बोलियो, भाई सही सही कहजे। हाँ हो। थारे ईमान ऊं कह दे। हाँ, खरा तो है का है? ए खरा है, खोटा है? खोटा है। तू सही कहे थोकर नी मैं मार बताई दूं। बताई दूं। तो वो हाथ जोड़ न हाजर है। कियो भाई, मैं झूठ बोलूं तो बोलीजे कोनी। कोनी बोलीजे। तीन खोटा न दो खरा। खरा, वाह। तो कियो राजा साहब कियो मारा हाथे धोखो किकर करतो भाई? के भाई मैं तो खुद ही धकू खरीदियोड़ा है। ओ, मने ठा कोनी। मने ठा है को। नहीं। वो ठगो कर करा बू। हाँ सा। एन वो तो पाछो जातो। हीरा दिया पाछा। बे हीरा पाछा दिया कोनी, राजा साहब राख लिया। कियो इता किता के मैं धोखा करिया। हाँ, किता ठगिया। तो राजा साहब रा कांई करे, घाणी में घाल पिलाई दे। पिला। तोप रे मुंडे उड़ाई दे। हाँ। के भाई मारे आन मेलां में एड़ा धोखा करे थू। करे। तो वो हीरे ही गया, ओहो। एन पइये ही। गया। वो तो मुंडो उतार जातो। रियो। वो जातो रियो बू, न हमें बू, वो तो काम धंधो करे आपरे, हर चीज रे मांई फायदो। करे ब्राह्मण। ब्राह्मण लड़को, हाँ। इतो हमजणो। हाँ। तो बू अड़ने वो सेठां रो लड़को कांई करे, वो दुकान घणी चलावे। चलावे है। बुने बैठा बैठा याद आई री है, पर पांच लड़कियां। हाँ। टाबरां री माँ कांई करी। करी, करी। एन बुठे तो इतो धंधो ही कोनी, बापड़ी जीवन कितो मजूरी करन करी के। करी। नी वे तो आपां पइया एड़ा, हाँ। आपां पहुंचा न पाछा आय। जावां। तो सेठां ने कियो, सेठ जी, मारी पगार। दे दो। तो कियो, भाई ले थारी पगार। हाँ, तिनका देवो। एड़ो तो मारे के कदी आवे न कोई। आवे। थारे आया पछे भाई मारे घणो ही धंधो चले, घणी दुकान। चले है। भाई थारे घर पहुंचे या तू पाछो आय। जज। तो कियो की कोनी सेठां। अच्छा। मने बदीत रा पइया दे। दो। तो वो हमेशा ज्ञान राखो, बदीत रा पइया दे, पछे पाछो कुण आवे? कोनी आवे। केने आवे उठ पाछो? हाँ, हाँ। वो सेठ तो धोळो धोळो दूध जाण, एन बाने बत्ता पइया पकड़ाय। दिया है। के भाई पाछो आजी। हाँ। एन बू आड़ने वो मन में विचार करियो रे के ब्राह्मण लड़का हूँ मिलन तो जाऊं। जाऊं हूँ। भाई आपां रो दोस्त है पक्को। हाँ। इण बिना आपां घड़ी रां नी, वो आपां रे बिना रहे नी। नी रहे। जे आपां छाने जाता रेवां नी तो वो होच। करी। वो जान कियो रे ब्राह्मण लड़का के हाँ भाई मैं तो जाऊं गाँव। गाँव। थू ही हाले। ओहो। थारे घरे बेटी बेटो दो, हाँ। एन बेटा री माँ। माँ। बे ही कांई खाई कांई करी भाई। हाँ, आपां रे गाम में कमाई इती है को। नी। जण कियो रे के भाई मने तो हमारे राजा साहब दे कोनी छुट्टी। हाँ, ले जा मारे। एन मैं राजा साहब कन जाऊं दकण मने की पगार देवे तो मेलूं मां टाबरां रे मार लेतो। ओहो, मेलूं हूँ। जाजे। मैं तो 4-6 महीना कम पड़े, अच्छा। जो पूरी हाजरियां भरूं। भरूं। तो कियो भाई जा थारा राजा साहब पूछ। पूछ ले। तो बू खातो खातो जा ब्राह्मण लड़को कियो राजा साहब 100 ही गुना माफ है, खम्मा घणी। कियो केरी खम्मा भाई? अच्छा। के भाई मारो दोस्त गांव जावे। जावे है। एन की मने पगार देवो नी। हाँ, टाबरां मेलूं। तो मारा टाबरां रे। मेलूं। तो राजा साहब ने ठा है भाई, इतो फायदो करे मारे घर में। हाँ, देवो। राजा साहब कियो रे भाई, हीरा थू ही पारकिया। ओहो। थू करिया। हाँ। एक हीरो थारे घरे मेल। दे, हवाला। तो के ले जावे कुण है? ओहो। के भाई मारो दोस्त है। दोस्त। सोनारा रो लड़को है। सोनार। मारे काळजा मांयलो कोर है के। कोर है। इतो मारे काळजा रे मायने देख वे तो ठेस पहुंचे। ओहो। के भाई जाणू हगो भाई होई ज। होई ज है। मारे काळजा रे मायने देख वे तो दिल में बस्योड़ो है कोई भाई बस्योड़ो है ज्यूं। हाँ। जको ओ लिजान दे। तो कियो, क्यों गेली बातां करे राजा साहब कियो। मैं परजा पालणिया परे, दुख काटणिया, म्हाने हेंग ध्यान है। 1.25 लाख रो हीरो, ओ लिजान कुण देई? थारी लुगाई ने देखो। तू यूं कर, 10-20 रुपया मेल दे। कियो राजा साहब, थाने जचे ज्यूं करो। जण राजा साहब ने फांसी दया आई। के रे आपां रे इतो फायदो करे, एन हीरो दे। इने कर्म काम आई भाई। तो कियो पकड़ाई दे भाई थारे हीरो। वो लाल बटका रे मांय बांध, एन कियो भाई म्हारे टाबरां री मां दे। तो कियो भाई आछो होच करे भाई, मैं तो थारा भाई जेड़ो हूँ, मैं तो लिजान म्हारी भाभी ने दे। तो सोनार रो लड़का रो वो जीव रियो कोनी। रस्ता में देखियो न 1.25 लाख रो हीरो। तो सोनार लड़का ने ठा ही। वे तो हमजे है, रात दिन धंधो है। कियो रे 1.25 लाख रो हीरो, एन आपां सेठां रे आगे इता रिया। एन रात दिन धंधो करां, इता रिपिया ही नी दिया। एन 1.25 लाख रो हीरो पकड़ाय। पीढ़े पीढ़े निटे कोई। तो 1.25 लाख रुपयो बू पुराणे टेम घणो हो। लाखां जितो, लाखां लेखण जितो। तो कियो रे, ओ आपां यूं करो, ओ तो हीरो राख लां। राख लां। पीतळ रो हीरो बणाई दां। बणाई दां। बणा न आपां ले जान भाभी ने दे। दो। तो बू पीतळ रो हीरो बणा। हाँ सा। एन बा पूछ्यो न कियो रे थे आयगा, म्हां टाबरां रा बाप नी आया? हाँ। कियो दे बे दिन आई, एन ओ हीरो मेलियो। मेलियो है। म्हारो भाई कियो हीरो दे। दो। म्हारे धर्म रो भाई भाई बो। हाँ। बू हीरो देखियो, बा बापड़ी में देखियो नी कदी ब्राह्मणी रे तो काई ठा केड़ा हीरा वे। बा तो हमजे कोनी, एन कियो रे रुपयो 2 रुपयो नी बटे जेड़ो हीरो मेलियो। मेलियो। एन भळके 1.25 लाख रो। हाँ। बाजार में गीन बू रुपयो 2 रुपयो बटिया को। नी। बा तो पाछो ली हीरा ने। कुण ले बीं हीरा ने पीतळ ने? आगे बू पीतळ री इतनी कीमत ही कोनी। कोनी। हमें तो कीमत अन्ना आप चढ़ी है। ओहो। 600 रुपया किलो न 700 रुपया किलो। हाँ सा। आगे पहला इतनी कीमत ही को। नी। हमें बू बा हीरो कुदरड़ी लई लाण पाछी। पाछी ला। हाँ सा। एन एक कोठा रे मांई। लूण रो कोठो। लूण रो कोठो भरियो जके में नाख। दियो। कियो भाई आई जण केवां ब्राह्मण देवता ने। हाँ। के एड़ो धोखो करियो, कितो करियो, के ओ खोटो क्यों मेलियो, मैं टाबरां ने दोरा पाळूं। पाळूं, हाँ। एने पीतळ रो हीरो मेलियो। हाँ। बा ब्राह्मणी मन में किरतावणा करे, अड़ने बू दे 20 दिन पूरा हे। एने बू बे रवाने हिया राजा साहब रे घरे, कियो भाई मैं जाऊं म्हां टाबरां ने संभाळन आऊं। एने मिल्या पाछो आय। तो कियो भाई तू जावे जे 9 लाख रो घोड़ो ले जा। है 9 लाख रो घोड़ो, इण माथे असवार हे। एन पछे जा, आई तो हकरो, नी आई तो हकरो। तो बू बीने फायदो करियो राजा साहब रे, जण राजा साहब बेटा ने माने नी। ज्यूं मान्यो। हाँ। एन कियो भाई ब्राह्मण देवता है, दान में दान तो बढ़िया है। बढ़िया है। वो तो धके लेणो देणो है। हाँ। इतना हमजणा बू राजा साहब। हाँ। 9 लखा घोड़ा मां चढ़ा, हाँ। एन चांदी रा सिक्का, 100 सिक्का, हाँ। एन मोरां, मोरां। एन बांध, एन ब्राह्मण देवता ने बीर करे। दिया है। हमें बू ब्राह्मण देवता घरे आवे, एन ब्राह्मण देवता रे बू पांच छह लुगायां जको पिंडा रे माथे पाणी भरे आवे उठ बेरा माथे। बेरा माथे वे पाणी हींचे न काढे न बे के रे भला भगवान, ओ लड़को किनो? एड़ो। ओ रातो मातो फूटरो खरो। घोड़ा माथे सवार हुयोड़ो। बू बुढ़क्या एक दो जणी ओळखे। कि ओ तो है ब्राह्मण रो लड़को। बे मोटियार कियो, ए काई बातां करो थे के काकी जी, भाभी जी। ओ ब्राह्मण लड़को कठे, बो तो तूली है जूं थाकोड़ो। घर में खावण ने अनाज ही हो कोनी। एन ओ कठूं घोड़े चढ़्योड़ो। तो कियो, तो बू बे वाद विवाद करे। बे एक दो जणी काई केवे, तो बू बुढ़क्या कियो के भाई मैं ओळखां के, वो ब्राह्मण लड़को है। लड़को है। इने तिल रियो। रियो। नाक माथे नसो रियो। हाँ, ओ हेलाण। ओ हेलाण मसारो है के। हाँ, सा। जको मैं ओळखां के। ओळखां, हाँ। तो कियो भाई कांई ठा हेला ब्राह्मण देवता रो। हाँ। जणा दो तीन जण कियो ब्राह्मण देवता रे तो घरे बापड़ा रे के देख्यो वे इत्ती गरीबी आईड़ी। ओहो, टाबर भूखा मरे। मरे है। एन ब्राह्मणी रे फाटोड़ा कपड़ा फेरने। हाँ। एन लीरा लीर गाबा हुएड़ा। हुएड़ा। एन बा छांदड़ी है तो बोदी है। जी। एन बा आपणी जीव किनी आगे जावे पोटा नाके, हाँ। तो आटो लेन आवे मुट्ठी दो मुट्ठी। किनी आगे जावे पीवणा पीसे। पीसे। एन इत्ती हालत खराब होयोड़ी, ओ तो देख्यो तो घड़ी देखे जेड़ो। ओहो, राजा रो कंवर है जो। राजा रो कंवर है जो घोड़े चढ़्योड़ो अन ब्राह्मण देवता तेऊं फिरे। हाँ। एन घर में जको इत्ती गरीबी। आयोड़ी। बीने ब्राह्मण देवता ने री आई। लड़का ने। बिने री आई रे भला भगवान, 1.25 लाख रो हीरो मेलियो। तो ही भले ब्राह्मणी भूंडो लगावे, एड़ी केड़ी ब्राह्मणी। एक बू बिने री आई न मैं री में चढ़ेड़ा न सीधो घर जान घोड़ो रोक। दिन बदियोड़ो बून तो लुगाई दिन बदियो बापड़ी बारे आवे झूंपड़ा ऊं। एन कियो रे भाई, थू अठे आन क्यों ऊबो रियो? मारे ब्राह्मण देवता घरे ही कोनी। मारा पतिव्रता तो बारे कमावने खावने। जो तू केना वास्ते अठे ऊबो? तो वो देखे धणी। कियो हावळ ओळख टाबरां री माँ, मैं हगी जूं। ज्ञान कर। के बू बिने आंहू पड़े टपक टपक ब्राह्मणी। के हे ब्राह्मण देवता, थे मारे कद रो आंटो हो जो बेर काढ़ियो मारे माई। म्हां तीनूं जणा भूखा मरां, कणे तो दलियो राबड़ी करां, कणे हेजी हुआं। थे अठे इता दिन हेर बेगड़ी तो लावता। हमें 10-12 बरां टाबर कठूं लावे जावे? एन किण घर जान हाथ मांडां के? एन मैं तो काई है। ए ब्राह्मणी, आ काई बात करे, 1.25 लाख रो हीरो मेलियो। तो ही तू भूखा मरनो केवे। के 1.25 लाख रो कठे मेलियो, वो तो पीतळ मेलियो थे तो। ओ कोठी रे माई है। तो वो 20-25 दिन होया जिते वो कालो तो पीतळ पड़े ही जाए लूण में। लीलो पड़े। लीलो पड़ियो, बारे लान देखियो न कियो रे ओ। के भाई मने तो इस लान दियो। लाल बटका बांध्योड़ो। एने सोनार रो लड़को लान। तो वो बिने सोनार लड़का कने बातां गिवी। कियो रे ब्राह्मण लड़को आय वो आपरे खातो खातो दौड़ियो, वो गांव रा मुखिया पांच चार जणा, हाँ। बाने बुला लाया। लाया। तो कियो भाई थाने होना री बींटियां फेराई देऊं। फेराई दूं। हैं, के होना री बींटियां फेराई देऊं। हाँ। एने वो आवे नी ब्राह्मण रो लड़को। ओहो। वो हीरा रो पूछे नी। जणा थे यूं काई केजो, हाँ, के भाई ब्राह्मणी ने हीरो दे दियो। असली हीरो दे दियो के भाई मैं खन्ने हा। खन्ने हा। माट आयोड़ा हा के गेणो घड़वने। तो भाई लोभ भूंडो वे। भूंडो। पण यूं नी जाणे के लोभ हकरो कोनी। कोनी हकरो। झूठ बोलणो हकरो है को। कोनी। तो कियो भाई मैं तो कह देवां। कह देवां। एक झाड़ू पोछा करे बू आगे रीड़ी बिने कहियो के भाई थू ही कहजे। हाँ। के हाँ कह देऊं। कह देऊं। क्यों कोनी, मैं तो खुद ही कह देऊं। होना री बींटियां फेरावे ने मैं क्यों नी कहवां? कहवां। तो 1.25 लाख रुपयो कम नी बटोड़ो बू बिने। हो, हो। हमें बू बा तो पांच गवाही कर, ने एक बिण लुगाई ने गवाही कर। जी। हमें बू वो लड़को तो री आई तो बाई जाई। आई। वो के कणा दिन उगे ने कणा घोड़े चढ़न जाऊं के। जाऊं हूँ। एन हीरो कढाऊं के। ओहो। दिन उगो बू न ब्राह्मणी ने हाथे ले, वो हीरो ले। गियो। सीधो ठे देणी। गियो है। सोनार दवार माथे गियो। हाँ। सोनार दवार माथे गियो न के भाई धर्मरा घरे है के नी है? नी है। अरे भाई साहब आवो, मैं तो दोरा कड़ा दिन काढूं, थारे बिना तो मने रोटी भावे को। ओहो। कियो के भोपा डपरिया तो पछे करो। पछे करो, पहली बात बोलो। अरे माई तो आवो, चा पियो, पाणी पियो, रोटी जीमो। हाँ। के मैं तो कोई रोटी जीमूं न कोई चा पियो न कोई पाणी। पियो। मारो हीरो कठे? हीरो ला देख। मारी ब्राह्मणी इतनी दुख पावे। ओहो। एन तू सोनारो लड़को न मैं ब्राह्मणा रो लड़को। शर्म आई कोनी। तने लाज नी आई? ओहो। एने थू मारो हीरो लुकाय दियो। के मैं तो हीरो कदे दियो? ओहो। बे पांचू मुखिया उठे बुलेड़ा घरे बैठा। बुलेड़ा। तो कियो मैं झूठ बोलूं तो पांचू मुखिया बैठा आने पूछ लो गांव रा ने। पूछ लो। हैं के आने पूछो। हाँ। के मुखिया काई कियो के भाई हीरो देवता मैं देख्यो मैं अठे आयोड़ा। ओहो, खरो दियो। खरो दियो। अच्छा। पळपळाट करतो। हाँ। के अभी लुगाई आन कियो भाई मैं ही झाड़ू पोछा करूँ न खरो रिपियो, नी खरो सिक्को, नी वो दियो के हीरो। अच्छा, खोटो। खरो सिक्को, नी वो खरो दियो हीरो के, कुण केवे? बा लुगाई केवे। लुगाई, अच्छा। भाई, मैं तो खरो दियो हीरो के, झूठ बोले थारी ब्राह्मणी। हाँ। तो कियो हालो राजा का न्याव करावां। कराओ। एने बू बे पांचू डरिया मुखिया। ओहो। कियो सोनारा लड़का थू मने मराय। मराय दे। कियो के राजा साहब ने की ठा नी पड़े के। ओहो। थे गवाही देवो नी। हाँ। जको पांच बतावे एक तो। हाँ। ओ एक काई करी के? काई करी? थे मारे हाथे हाल जाओ। थाने यूं करो, चांदी रा सिक्का भळे एक एक दे। देऊं। तो राजा रे दरबार में भी रेगा हाथे भाई। ओहो। तो राजा साहब अदर न्याव करनिया बू। करनिया। प्रजा पालनिया अदर न्याव करनिया। हाँ। उठे घोड़ा मा चढ़ेड़ा। आयो। ब्राह्मण लड़को ब्राह्मणी, हाँ। बे जाता। रिया है। एन बा टोली हगळी हाथे। हाथे। राजा साहब बिराजिया ने कचेड़ी जुड़ड़ी। हाँ। कियो आवो ब्राह्मण देवता। आओ, पाछा आएगा। अठे कीकर आया न हेंग हाथे जान री जान। हो, तो कियो जान री जान काई, मारे अदर न्याव करनो पड़ी। तो बोलो काई न्याव करनो? हाँ। के भाई मैं तो मेल्यो हीरो। हीरो, एन ओ मारो हीरो ले। आप दियो हीरो मने। मने बे, अब तो अब गांव रा राजा बहुत बारे बे दियो, ए थोड़ी दियो कोई। हाँ। ए तो आप गांव में करावे न्याव। हाँ, हाँ। अच्छा। शहर में। हाँ। तो कियो के भाई म्हारो न्याव करो। करो। के बोल ब्राह्मण, केरो न्याव करां? बोलो। के भाई मैं कमावण खावण ने गियो। गियोड़ो। मैं राजा साहब रे आगे रेवतो। हाँ। 1.25 लाख रो बे मने हीरो दियो। वो हीरो म्हारे इण दोस्त हाथे मेलियो। मेलियो। ओ तो मन बदल गयो। है के मन बदल दियो, म्हारे घरे पीतळ रो हीरो दे दियो। दे दियो। तो बे पांचों ही मुखिया के भाई थारे कने कुण हो दिया उण टेम? ओहो। थारी लुगाई ने पूछ। हाँ। तो लुगाई कियो भाई मने तो म्हारे एकले ज लान दियो। एकले दियो। के लुगाई झूठ बोले आ ब्राह्मणी। हाँ, हाँ। कुण बोलियो? वो सोनी जी बोलियो। अच्छा। ए पांच मुखिया बैठा। बैठा पूछो। ए आयोड़ा हा म्हारे घरे। अच्छा। जको हीरो झिलायो नी। हाँ। उण टेम देखता बैठा बैठा। देखता है। एन एक म्हारे घरे झाड़ू पोछा वाली बीने ही पूछ लो। ओहो। बे तो छेऊ ही बोलिया खाता खाता के भाई हाँ हीरो असली। ओहो, दियो। दियो। अच्छा। तो राजा साहब कियो, हाँ। के भाई थारी लुगाई है झूठी। झूठी। सोनार रो लड़को हाचो। हाचो है। तो कियो राजा साहब, थाणू न्याव हुयो को नी, कर जाणो कोनी न्याव। थे न्याव ही नी कर जाणो। ओहो। के जणा काई, के मैं तो के एवड़ रो एवाळियो है के। ओहो। उठे जाऊं के अदर न्याव। वो करी। राजा साहब मन में होच्यो रे मैं राजा हूँ जको ई न्याव नी करीजियो। वो कीकर करी? वो कीकर न्याव करी? अच्छा। राजा कियो रे संतरी मंत्री ने कियो, जावण दो। वाह। आपां कपड़ा सादड़ फेर, हाँ। सादा कपड़ा ने आपां हेलो देखने कीकर करी न्याव। तो कियो अबे मन में होच्यो पांचू गवाही देवण वाला के तो राजा साहब आ। हाँ। अठे झूठ बोले तो चलगा। चलगा। राजा साहब मान ली। हाँ। वो एवड़ रो एवाळियो इनके ठोकणा हरू करिया वे तो। ओहो, खोटा। तो कियो वो सोनार रो लड़को आचो होच करियो, राजा महाराजा घरे नी मारिया। हाँ, तो उठे मैं थाने कीकर मारण दूं? हाँ। थाने तो खाली गवाही देवणो काम है। तो कियो हालो। हालो। बू भेळा हेड़ा रळ ने राजा साहब सादा कपड़ा फेर, हाँ। एन राजा साहब भी रवाने ही। राजा साहब ने ठा, बाने ठा कोनी के राजा साहब लारे आईगा। कोनी। राजा साहब दो चार संतरी मंत्री। एन बे जावे लारे लारे, एन बे बुठे जाता। वो एवड़ रो एवाळियो एवड़ चरावे। हाँ। पांच छह जणा ने हाथे राखे। हाथे राखे। एन कोई रे बू अबकी पड़े नी, हाँ। तो अदर न्याव बो करे है। उठे जान बो ऊभो रियो ब्राह्मण रो लड़को। हाँ। कियो भाई आपने सौ ही गुना माफ है। माफ है। म्हारो न्याव करो। करो। तो कियो ब्राह्मण लड़का आव नीचो उतर भाई, थारो काई न्याव करनो। करनो है। एने वो उठने सोनार लड़को आपरी बानी फौज लेन पाड़े ऊभो रे। तो कियो बोल केरो न्याव करनो? हाँ। तो के न्याव म्हारे यूं करनो, मैं तो मेलियो के हीरो हो। खरो, असली। असली। एने ओ म्हारो हीरो पलट दियो। सोनारो लड़को। हाँ। के आचो होच करियो, इता के नी यो के न्याव मैं राजा साहब कने करावण ने गियो, म्हारो न्याव नी करियो। करियो। कोई न्याव नी करियो। हाँ। मैं हमार न्याव कर रे। आ छोटी बात है। हाँ, हाँ। तू बैठ अठे। तो बू पांच छह हाथे हनी बे संतरी बे राखे, आपरे बे संतरी मंत्री राखे नी। हाँ। ज्यूं एवाळ बाने हांडे राख्या है। एन आप राजा है ज्यूं रेवे। हाँ। तो बाने हेंगा ने लठ दे दिया। चारां पांचां ने कियो भाई, जको ठोड़ ठोड़ थे बेईजो, मैं केऊं ज्यूं करिया जाओ। कियो वाकई कोनी। तो बू बे हाथे आया नी। हाँ सा। चार पांच। हाँ। बाने कियो थे अठे बैठ जाओ। बे हगळा बैठा। हाँ। तो कियो भाई हीरो थे दियो? हाँ, हाँ। के हाँ, वो कियो हीरो दियो मैं। दियो। कुण हो खन्ने? के पांच मुखिया। मुखिया है। एक झाड़ू पोछा करने वाली। हाँ। मैं झूठ बोलां कोई नी। हीरो दियो। दियो। जण कियो भाई हाँ हीरो दियो, એટલે झूठ नी बोले, हाची है। हाँ। एवाळियो कियो। हाँ सा। दियो એટલે भाई हेठे बेहो, न्याव करां। करां। तो कियो के पांचू ही थे यूं करो, इण लुगाई हमें जाओ जको आ नाडी पड़े खन्ने। खन्ने। यूं माटी लिए आवो के थाणो आवे जेड़ी। हाँ सा। हैं के थाणो आवे नी जित्ती माटी लेन आय जाओ। तो बू बे छेऊ ही गया। गया। कियो रे के आपां तो लोभ लादोड़ो बाने तो। हाँ। के एक तो बींटी फेराई दी, फेराई एक चांदी रो सिक्को दे दे। सिक्को दे दे। एने भळे पया दे। दे। आपां तो झूठ बोलां जित्ते ही धके। हाँ। बे छेऊ ही गया, बू माटी लेन आया। लाया। एन वो सोनार लड़को ही हाथे। हाँ। बे पांचों छेऊ माटी लान मेल दी। हमें पांचों छेवां ने कियो भाई थे देख्यो रुपयो नी देवता के हीरो? के हाँ। हाँ। जण कियो हीरो कितोक मोटो हो? मोटो हो। बताओ मने माटी हूँ बणान। बणाओ। एक बू बैठो बणावण वास्ते जको मतीरा जितो मोटो। हीरो तो वे ना आवे। हाँ। अठीने राजा साहब ही देखे। देखे। राजा साहब के रे वास्ता में आपां राजा हां। एन एवाळियो देख न्याव करे। करे। राजा साहब रा कानड़ा खून हाथां में आवे ने देखे बैठा बैठा। देखे है। कियो वास्ता में ए न्याव कर जाणे। कर जाणे। बू मतीरा जितो बणान कियो भाई केड़ा रंग रो हो? ओहो। हीरो दियो जण तू खन्ने हो जणा। हाँ। हाँ। बाने हगळा ने आगा आगा बांध, बाने नेड़े नी आवण दे। कोनी आवण दे। तो कियो हरा रंग रो हो। ओहो, के जण थू सही कियो भाई रे। सफेद है, अरे। एक पाड़ मेल। दूजोड़ा ने कियो भाई थू आव। ओहो। थू देखियो हीरो देवता? के हाँ। हाँ। के देवता जण कितो मोटो हीरो, के थू मने बणान बता। बता। वो तो लई बताई गो एक तो। हाँ। वो एक पाड़ लुकाई। दियो। पेल पोत बणायो जो। हाँ। वो आयो, वो मन में विचार करे रे राम जी, कदी हीरा देखे ही नी। तो काई बणाऊं? इने किकर बणावां? हाँ सा। तो कियो के नी वे तो मौसमी जितो तो बणाई दां। बणाई दां। वो बू मौसमी जिती माटी ले। ओहो। एन हीरो बणान कियो ओ एड़ो। ओ। हीरो देखता। हाँ सा। दियो जण मैं खने आ। खने आ। के केड़ा कलर रो हो? ओहो। हैं, के केड़ा कलर रो? हाँ। के आसमान कलर रो। वाह। वो हरो बताई दियो, आसमान बताई दियो। हाँ। के भाई थू ही सही जवाब दियो। बे राजी है ने एक पाड़ जान बेगा। बेगा। के तू थार जगह में जान बैठ। जा। एन बो हीरो ले जान, बो कियो थारा एक पाड़ मेल भाई ओ हीरो। वाह। वो एक पाड़ लुकाई। दियो। हमें तीजोड़ा ने बुलायो बू। हाँ, हाँ। आवे जो कोई, कोई तो बू किला रो बणावे, कोई हेर रो बणावे, कोई अदेर रो बणावे। बणावे। पूछे कोई लीलो बतावे, कोई रातो बतावे, हाँ। कोई मौसमी जेड़ो बतावे। बतावे हो। एन मैंने बाई फुलमंता ने पूछ्यो तो बाई कियो भाई इतो मोटो हीरो। हो। देखियो। अच्छा। जणा कियो इतो मोटो, जण सोनी जी ने बुलाया खने। बुलाया है। कियो सोनी जी? के हाँ। हाँ। थाण हाथे हीरो मेलियो। मेलियो। बताओ कितो मोटो। हाँ, हाँ। तो हगे हीरो बणावे नी, जेड़ो जेड़ो बणान बतायो। बतायो है। के वो एड़ो तो हीरो हो, हाँ। केड़ा कलर रो? तो वो हावो हेवे जेड़ो ही बतावे। हाँ। जण बिन ठा ही के ओ सही हीरो हो बतायो। बतायो है। जण कियो के पांचों छेवों ये सब झूठा है। झूठा है। हैं, पांचों छेवों सब झूठा है, सोनार साचो है। साचो है। जण सोनी जी, इने ब्राह्मण लड़का ते क्यों धोखो करियो? करियो, दे हीरो पाछो। हीरो पाछो दे। अच्छा। जण कियो बावजी हीरो दे, सौ ही गुना माफ है। एने मारो मन बदल गयो है। राजा साहब ने री आई तो बा आई बू। हाँ। ओहो, राजा साहब कियो रे घाणी में घालो पीलो। पीलो। घाणे चीकणी करो। तो कियो बे, कुण कियो? वो वेवाळियो। हाँ सा। के राजा साहब, हमें थे थार जचे ज्यूं करो, मने ठा नी। मने ठा नी। हाँ। जण कियो खाडा खोदो। खोदो ऊंडा ऊंडा। ऊंडा खाडा खोद। हाँ सा। धड़ धड़ पूरी बूर दो। बूर दो। माथा बारे राख दो। एड़ा न तो के हेंग घोड़ा दौड़ण माथे दोरा मारो के। मारो। हैं, के दोरा मारो। हाँ। हमें बू छूट दी संतरी मंत्री ने जको घोड़े सवार है, हाँ। एन छेवा ने बूर दिया, हाँ। माथा बारे राख दिया। एने घोड़ा आवे ने बू माथा कर दौड़े ने आवे ने माथा कर दौड़े ने आवे ने बाने दोरा मारिया किचरिया। ओहो। एने एवाळियो अधर न्याव कर लियो। सोनार कोन हीरो ही दिरायो, हाँ। एने सोनार ने दोरो मारियो। तो बू पुराण टेम री बात ही। आगे गवां रा तेल पड़ता। पड़ता। हमें जको बू मानखो मारन जतरे नी, तो हाथ में रिपिया न हाथ में माथो। तो ही बू रिपिया वाला री जीत। एवे जिकी बात है बू, तो आगे गवां रा तेल पड़ता, हाँ। अधर न्याव करियो, करियो। एन बो एवाळियो हीरो ही दिरवाड़िया, हाँ। एन बो हीरो लेन ब्राह्मण देवता आपरे घरे गियो, गियो। एन बाने दोरा मारिया। मारिया। तो बू अटे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।